आम्ही वो तीर्स पेटवूया. बापाचे भुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावेन आमेन. सत मानता देवाक, सोर पुदेदार बापाक, स्वर्गा आणि पृथ्वीच्या रचणाराक आणि जेजू क्रिस्ताक ताच्या एकल्याच पुताक आमच्या सुम्याक तो पवित्र आत्म्यावरवी गोडमीत संभावलो, आंकवार मारयेंत जल्मलो, पण पिलाता काळ ताणें कोसले, ताका खुर्सार जोडलो, तो मेलो आनी ताका निकी पिलो, तो मेल्ल्या मदें देंवलो, तिसऱ्या दिसा मेलेल्यांतलो जिवंत जालो, स्वर्गात चडलो, सुर पुदेदार देवा बापाच्या उजव्याक बसला, थंय जावन जिवे आनी मेलेल्यांची मनसुबी करूंक येतलो. सत मानता पवित्र आत्म्याक, कातोलीक पवित्र सुबेक, भक्तांचो एकतार, पातकांचे मोक्षणे, कुडीचें जिवंतपण, सासणाचें जिवीत. आमेन. एक आमचे बापा ती नोंदणारे आमचो भावार्थ बरवासो आनी प्रिती मोग वाडोवच्याक आनी आमचें जिवीत तातूंत खोलायच्याक, कित्याक जेजूच्या जिवितान आमचें जिवीत अदीक बरोवन येवच्याक. आमचे बापा तूं सरकार आसा, इतचें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता, तशीच आमचे पातकां भोगोस, आनी आमकां ताळणीन पडून दिनाका, पूण वायटांतली आमकां नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय सावस्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय सावस्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय सावस्रामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक, आदी आत्ता आणि सदां काळ आमेन. 5 ओर्काचे मिस्तेर. पयलो ओर्काचो मिस्तेर आपल्या मरणा उपरांत तिसऱ्या दिसा जेजू जिवून जाता. मार्कू 16:6. पूण ताणें म्हणलें, भियो नाकात, खुर्सार मारलेल्या नाजरेतकार जेजूक तुमी सोदतात, देवान ताका पुनः जिवंत केलो, तो हांगा ना, ताका दवरलेली ती स्वाद पळयात. आमच्या बापा तूं सरकार आसा, इतचें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी सरकार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी, आनी आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता, तशीच आमचे पातकां भोगोस, आनी आमकां ताळणीन पडोवन दिनाका, पूण वायटांतली आमकां निबार. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान बरे कृपन बरेले सर्वेस पोर्चटाय आसा, ओस्त्र्यामध्ये तुझं दैवचं पूज जेजू. भगवंती मरिये देवाची माई, आमच्या पाप्यां खातीर विनवती कर, आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक, आदी आत्ता आणि सदां काळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू, भोगोस आमकां आमची पातकां, निवार आमकां यमकोणांतले उज्यांतले, ओर स्वर्गात सगळ्या आत्म्यांक, भोव करून चड गरज आसलेल्यांक. दुसरो ओर्काचो मिस्तेर. 40 दीस आपल्या शिश्यांक दिसती पडल्या उपरांत जेजू स्वर्गात चडटा. मार्कू 16:19.
आनी सोम्या जेजून तांचे कडेन उलोवन सोंपयतच देवान ताका वयर स्वर्गार उबारून व्हेलो आनी तो थंय देवाचे उजव्याक बसला. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी कशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आनी आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बुगस, आनी आमकां तळणेन पडून दिनाका, पण वायटांतले आमकां निबार. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपन बलले सर्वेस पोचटाय सावस्त्रमध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. महिमा आमेन. बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक. आदी आतां आनी सदां सदां काळ. आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू, बुगोस आमकां आमचे पातकां, निवार आमकां येमकोणांतले उज्यान, ओर स्वर्गार सगल्या आत्म्यांक, भोव करून चड गरज आसलोल्यांक. तिसरो ओर्काचो मिस्तेर, जेजून बासायलेलो पवित्र आत्मो 50व्या दिसा पयले पवित्र सभेचे देंवता. दोन दुतांचो इतिहास 2:2. औचितूच जणजणीत वाऱ्या सारको स्वर्गावेलो एक आवाज आयकूंक आयलो. ह्या आवाजान ती आसली तें आख्खें गोर भरलें. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खोशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी, आनी आमी आमचेर चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमची पातकां बुगोस, आनी आमकां ताळणेन पडून दिनाका, पण वायटांतले आमकां निवार. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा उस्त्र्यामध्ये तुझं दैव देवचं पूज जेजू. भाग्यवंती मरिये देवाची माई, आम्हा पाप्यां खातीर बिनवती कर, आता आनी आमच्या
मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Moima Bapak, and Putak, and Poetrotmiang. आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू बुगोस आमकां आमचे पातकां निवार आमकां यमकोणांतले उज्यांतले ओ स्वर्गार सगल्या आत्म्यांक बोकरून चोड गरज आसलोल्या. चवथो ओर्काचो मिस्तेर मारियेक देव कुडी आत्म्या सयत स्वर्गार वता. जुडी 13:18. म्हजे दुवे संवसारांतल्या सगळ्या वस्तुऱ्यां भितर भोव व्हडत्या सर्वेस्पराचो आशिर्वाद तुजेर पडूं. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशीच आमचे पातकां बुगोस आणि आमकां ताळणेंत पडूं दिनाका पूण बायटांतली आमकां निबार. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार Numan आमेन. Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Moima Bapak, and Putak, and Poetrotmiang. आदी आता आणि सदा सदांकाळ आमेन. ओ म्हजे मोगाचे जेजू बुगोस आमकां आमचे पातकां निवार आमकां यमकोणांतले उज्यांत ओ स्वर्गार सगल्या आत्म्यांक बोकरून चोड गरज आसलोल्यांक. पांचवो ओर्काचो मिस्तेर आंकवार मारयेक देवान स्वर्ग आनी संवसाराची राणी केली. प्रकाशनी 12:1. तेन्ना स्वर्गार एक विचित्र खुणा दिश्टी पडली. सुर्याच्या पोरजोळान न्हेसलेली एक बायल, तिच्या पांयातोळ आसलो चोंद्रीम आनी तिच्या माथ्यार 12 नखेत्रांचो मुकुट. आमचे बापा तूं स्वर्गार आसाय, तुजें नांव व्हड जावं, तुजें राज आमकां येवं, तुजी खुशी स्वर्गार जाता तशी संवसारांत जावं. आणि आमचो दिसपटो गिराज आयज आमकां दी आणि आमी आमचे चुकलेल्यांक बक्षिता तशेंच आमचे पातकां बुगोस आणि आमकां ताळणेंत पडून दिनाका पूण बायटांतली आमकां निबार. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. Numan Mure, Kurban Bulile, Surveys Porchataisa, Ustremade to Sudev, and Sudev to put Jesu. भाग्यवंती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनवती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार
नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा श्रमदेत सुदैव सुदैवचं पूज जेजू भगवती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनोती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा श्रमदेत सुदैव सुदैवचं पूज जेजू भगवती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनोती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा श्रमदेत सुदैव सुदैवचं पूज जेजू भगवती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनोती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा श्रमदेत सुदैव सुदैवचं पूज जेजू भगवती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनोती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा श्रमदेत सुदैव सुदैवचं पूज जेजू भगवती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनोती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. नमान मरे कृपेन बलले सर्वेस पोचटाय सा श्रमदेत सुदैव सुदैवचं पूज जेजू भगवती मरिये देवाची माई आम्हा पाप्यां खातीर विनोती कर आता आणि आमच्या मरणाच्या वेळार आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदा काळ आमेन. ओ म्हज्या मोगाचे जेजू बोगोस आमकां आमची पातकां निवार आमकां येमकोणांतले उज्यांतली वर सरकार सगळे आत्म्यांक बो करून सोड करूच आसलेल्या नमान राणये काकुळतीचे माये तूच की आमचे जिवीत अमृत आणि बोरवासो आमी परदेशी वेची बाळकां तुका उलो मारता या दुखाच्या खोंडान सुस्कार सोडून रुदन करून माये तुका प्रार्थना आमचे दयाळ शरातनी तुझी काकुतीची नदर घाल तू कोणवाळे आणि मोगाळ तू लोभ अंकवार मारिये या परदेसा उपरांत तुझो पूत जेजू आमकां दाखय. घेवन देवाची माय आमचे खातीर माग जेसून बसायला ते आमकां फाव जावचे. मागुया देवा एकल्याच एकल्याच तुझ्या पुतान आपल्या जिविता मरणा आणि पुनर्जीवनपणा वरवीं आमकां सासणाच्या सुखाचो मुकुट जोडलो. भाग्यवंती ती अंकवार मोरेचे भोव पवित्र जाळेचे मिस्तेर आमी नियाळटाव. ताणी तातून आटापलेले आसा ताची देख घेवशी आणि बसायलेले आसा ते आमकां मेळोशी कोर म्हूण मागताव. त्याच आमच्या सुम्या जेजू क्रिस्ता वरवीं आमेन. म्हजो आत्मो सर्वेस्पराक वाखाणटा. देवा म्हज्या तारका खातीर म्हजो जीव मरगटा. आपले चाकुरणीचे ल्हानविकायेचे ताणें इश्ट घाली. ओय आतांच्यान सगळ्या पिणकां म्हाका म्हणटल्यो सुभागी. म्हजे खातीर व्हड व्हड वस्तू केल्यो ताणें. सर बलिश्ठ पवित्र नांव ताचें. ताची भक्ती कोत्तल्यांक पावता पिटकेचे पिणके ताची दया. आपल्या बावल्याची तो शक्ती दाखयता. काळजान गोर दोतल्यांक दुस्पटायता. पदवेधरांक तो सदरा वयली शेवटिता. इनोळक्यांक उंच उबारता. भुकेल्यांक तो बरे बरे देण्यांनी भरता. गिरेस्तांक रिकाम्या हातांनी परत धाडटा. अब्रामांक आनी ताचे संस्थे खातीर सर्व काळाक आपल्या पुर्वजांक दिल्ल्या उतराचो आपल्या काकुळतीचो ताणें उगडास केलो आनी इस्रायलाक आपल्या चाकराक शरणां घेतलो. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदा काळ आमेन. महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदा काळ महिमा बापाक आनी पुताक आनी पवित्र आत्म्यांक आदी आता आणि सदा सदा काळ आमेन. T20 काळके रातींतली फांद्या पोरी तूं मारये उदेताय मारये उदेताय. आखे पृथ्वीचेर सुर्या वरी तूं राणये पोरजोळटाय राणयेच पोरजोळटाय. धुपा वरी तूं तुज्या गुणाचो दुम दुम शिंपडायताय दुम दुम शिंपडायताय. तुज्या पांयाची पोरमोळ जायांचो सगळ्यांक पावयताय सगळ्यांक पावयताय.